कायद अवाम ने अपने जान का नजराना पेश किया। मेरे दो भाई शहीद हुए हैं। जो अवाम की तकलीफ है, वो मेरी तकलीफ है। कॾहिं असां खां विसरी न सघंदीअ, हर कंहिंखे हर हर, हर कंहिंखे हर हर 27 डिसंबर तुंहिंजी यादि ॾियारे पई। शहीद जमहूरियत, अॻूणी वज़ीर आज़म शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो खे 27 डिसंबर यौम शहादत जे मौक़े ते ख़िराज तहसीन पेश करियूं था। शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो मुल्क ख़ातिर पंहिंजी जान जो नज़रानो पेश कयो ऐं जाम शहादत नोश कई ऐं ज़िले नौशेरो फिरोज़ में शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जे नक्श क़दम ते हलंदड़ शहीद बेनज़ीराबाद डिवीज़न जे सदर ऐं अॻूणे सूबाई वज़ीर क़ानून मोहतरम Ziaul Hasan Lanjar, M N A Zulfiqar Ali Behan, M P A Mumtaz Ali Chandio, Rais Feroz Khan Jamali, Rais Sadat Khan Dahri ۽ P P قيادت بنا ڪنهن فرق جي عوام جي خدمت ڪرڻ تي پي پي قيادت کي سلام پيش ڪريون ٿا. پاران Mumtaz Ali Gabol, district council member U C Chanari, district Naushahro Feroze. اسان کان وسري نه سگهندينء، هر ڪنهن کي هر هر، هر ڪنهن کي هر هر 27 ڊسمبر تنهنجي ياد ڏياري پئي.